तव्हां ॾिसो त हींअर जहान हले थो या नथो जी हले थो या जे हले थो त मञो पवंदो मदीने वारो अॼु बि हयातुन नबी मुल्ले को क्या पता है कि हुजूर हयातुन नबी है या नहीं। एक मुल्ला तकरीर कर रहा था, ऐसे खड़ा हो गया, खड़ा होकर कहने लगा वल्लाहि वल्लाह, अल्लाह की कसम वो मर गया, अल्लाह की कसम नबी मर गया। ऐसे लोग हरम में खड़ा है, बाहर हो तो आशिक उसको छोड़े नहीं। लेकिन वहां खड़ा होकर अब हमारे जैसे लोग खड़े सुन रहे हैं, यार ये हरम में खड़ा ये कोई झूठ बोलेगा क्या। अब लोगों को बता रहा है कि नबी को मौत आ गया, नबी कर गए, बस अभी जिंदा नहीं है। अरे दोस्तों, मेरे नबी इस जहां की रूह है। अगर रूह है तो जिस्म का निजाम भी आसान है। अगर मेरे नबी हयातुन नबी ना होते, मेरे नबी हयातुन नबी न होते तो जहां का निजाम भी नहीं चलता। बात यह है कि जिस्म नजर आता है, रूह नजर नहीं आती। पूरी तरह से जिससे मैंने जो नजर अच्छे नजर रूह नजर हिन जो सच्ची भला आहे या ना आहे, पक्क अथव आहे त नज़र नथो अचे। जे नज़र नथो अचे त पोइ जिस्म में रूह आहे पर नथो लॻे इहो असांजे इहो असांजे दीद जो फेर आहे। रूह जिस्म में आहे, पक सां आहे। मानो त मदीने वारो साईं अॼु बि हयातुन नबी आहे, नाज़िर आहे। तॾहिं त जान हले पियो न। तुंहिंजी अखि नथी ॾिसे, तुंहिंजी अखि जो फेर आहे, तुंहिंजे दीद जो फेर आहे। मदीने वारो साईं अॼु बि तोखे नथी ख़बर पए त आशिक़नि खां पुछ, जेके दीद वारा आहिनि, ॾिसण वारा, उन्हनि खां पुछ। हज़रत जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह अलैह फरमाए थो, रायत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नीफ़ुन व सबईन मर्रतन फी यक सुजाती में 75 मदीने वाले साईं की ज़ियारत। हिकिड़ो भेरो न, ॿ भेरा न, 75 भेरा। हज़रत शेख दलाइल रहमतुल्लाह अलैह जो दीदार थी वियो, हर रात में ज़ियारत थींदी हुयसि। काउने का ग़लती थी वई, जंहिंजे करे दीदार बंदि थी वियो। वो मदीने शरीफ में आयो, ॾाढो रुनो वज़ीफ़ा पढ़ी पर दीदार नथो थिए। कंहिं चयोसि त हिते हिकिड़ी माई साहिबा वेंदी आहे, ॿुढड़ी आहे, ज़ईफ़ा, 6 साल जमाल अथसि, गुंबद ख़दरा खे ॾिसंदी आहे, आख़िर मां बुरा पिया कंदा। उन अम्मा खे चइजे उहा पर्ची पई त दीदार थींदी पई। हज़रत शेख दलाइल आयो, ॾिठईं तो अम्मा वेठी आहे, पटको लाए रखीसि पेरनि। अम्मा मुंहिंजो थी वियो आहे, मुझे करम कर के मां मुंहिंजो इलाज थी। दिल तड़पे थी दिलबर जे दीदार जेड़ा, मुझे दीदार थी। हीअं रुनो किरी पियो ज़मीन ते त बीबी साईं हीअं हथ खां वठी मथे करे आंगुर जो इशारो करे चयो, शुफ हाज़ा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ही ॾिस, ही थे अल्लाह जो रसूल। हीअं कॾहिं त या
जाने वाले, चमक तुझसे पाते हैं सब पाने वाले, चमक तुझसे पाते हैं सब पाने वाले, मेरा दिल भी चमका दे चमकाने वाले। कोई सिवा खामोश न रहे, सुभान अल्लाह। मुझे सुनो हबीब अज भी हयात नबिया, पर दे के अंदर वारी हुजे, यदीद अंदर वारी हुजे, त अज भी नजर खणा त मुस्तफा दा जलवा नजर अचे। काफिले की सूरत में मदीने शरीफ आया। मुझो जो डाटो हुयो सादा मिजाज हो, सादी तबीयत, समझो था बेटा। ये फरमाता अल्लाह लाही मथियां, अल्लाह लाही मथियां जो लायूं खद सन, मूसी मुंह प्रियन भोरा ये में भाल गरम बोडो बलो थी इनके जो तू काफिले वट सामान ते बेयो असा ज़ियारत करे तू मदीने वाले साईं। सुभान अल्लाह। काफिलो जी मदीने शरीफ पहुंचो कि उन्हें मुझे डाले के बेहायो बाहर सामान ते उठा घोड़ा सामान काफिलो उते बेहायो ऐं हे सभई विया दीदार जे ला सलाम कयो ज़ियारत कयो। जब वापस आया से महबूब सा मिलिया, हुजूर सा बात महबूब जा हथ चुमिया, हुजूर दी कचहरी में वेठा हूंदा। हिन जे ज़हन में इहा ॻाल्हि हे जेके विया आहिनि सॼो काफ़िलो वियो महबूब जो दीदार करे आ, हुन चयो पियो त असां करे आया हाणे तुंहिंजो वारो आहे तूं वञ। हिन सोचियो त मां बि वेंदुसि वञी महबूब जी रूबरू ज़ियारत कंदुसि, अॼु हथ चुमंदुसि, अॼु महबूब खे ठाकुर पाईंदुसि, अॼु पंहिंजे महबूब जा कदम चुमंदुसि। ही दिलि में इहो तसव्वुर सोचे मस्जिद नबवी शरीफ विया। ॾिठई त महबूब नज़र न आया, हुज़ूर नज़र न आया। हेॾे ॾिसे मेहराब ॾिसे, वरी मिंबर ॾिसे, वरी हुजरो पाक ॾिसे, वरी हेॾो फिरी हिन पासे थो अचे, वरी हेॾो फिरी अचे। साईं जो
जब वो नजर न पियो अचे हाँ मवाद शरीफ ते तो सामू अची करे चे तो महबूब वो प्यारा हुए तदे उनके ज़ियारत कराए मुख्य ज़ियारत नथा करायो मां आयो है तुम्हारी हुजरे में कोशिश महबूब मां तवा जी मोहब्बत में आयो है मदीने में मुखे केर सुनानी केर मुझे सुना मां तवा के दीदार के ला आयो है तवा के कराई तो मुझे यो फाटी को और मुझे हबीब जे हुजूर में रोई रोई चेपियो या रसूल अल्लाह मुखे दीदार करायो या रसूल अल्लाह यतीमन यार तू या हबीब अल्लाह अड़ने आधार तू अचानक हुजरो पाक मुझे सोने हबीब जो चलो जाहिर थियो हबीब पर नफ्से नफीस जलवा कर दिया इन सोने हबीब दी ज़ियारत दी मेरी हथ मुबारक वठी चुड़ियों में अरे रड़ करे जे तो नजर मिला कर किसी ने यारो नजर से अपना बना लिया न जाने कैसी दिखाई नजरें के पल में अपना बना लिया न जाने कैसी गमे जुदाई में मर रहा हूँ हजार हीले चला रहा हूँ खुदा करे मैं देखूं उनको जो दिल मेरी समाया है न जाने कैसी केवल में अपना बना लिया है न जाने कैसी दिखा चलो आया मोहम्मद जो चलो आया
मानो क्या चोरे तो उस्मान परवंदी के साथ हुआ पाण मानो छा पूछो मानो पाण छा जवाब है मरा के चंदी चिमेरी मरा के बीच में रकसी बदिलदारे मुनिसरारे असाए सरार मीर कसम मानो चोटा चलो वही दीवार वही छोटो नथी तो जेको दिल में मुझे राज आ मानो के कड़ी यार के चलवर को के मस्त बनाए छड़ियो आ बेबस सी बच्चा ही रब्बा मन उस्मान मरवंदी कि यारे ख्वाजा मंसूर मन उस्मान मरवंदी कि यारे ख्वाजा मंसूर हाथ में उनद खल के बहर बाजार रंगसम मलामत में उनद खल के खिलन का फकीरा अगर मानू खिलन था तो कलंदर दे मानू खिलता हो वलीअ दे मानू खिलिया हुआ पर उन्हनि खे की परवाह न कई पंहिंजे महबूब जी मोहब्बत में मस्त पड़ती पंहिंजे यार खे परचाए ॾेखारी मराहल के हमी गोयत गदा चंदी जिमे रगसी बदिलदारे इसरारे अज़ाए सिरार मीर कसम सुभान अल्लाह सैयद तो चवे तो जेमल सजड़ा के में हबीबन के पुकारे तो महबूब दीदार करायो न तो मुझे हो उजड़ा को खुली पियो दिल पर नबी जी जात जलवा कर ऐसो महबूब जी ज़ियारत को कई हसन मुबारक के जुम्मियों में महबूब हयात नबी है ना अजब हयात नबी है ना अन नबी युजीब मन नादा मुझे नबी जो शान आ देखो सभी दुआ तो सजण वाले के जी बाहरो असा की वो सच शायद गाय न शायद हुआ दर्द जी दान करण सके प्राण वडेरे के परचाण सिखाई पीयू के अम्मा के परचाण सिखाई भाई के परचाण सिखाई पर यार के परचाण सिखाई इनरी जाया तो के किया परचाया इनरी जाया तो के किया परचाया दस कोड़ा माजिया मोमिन ओ पाक नमाज़ी दस सुराना जिया थी राज़ी जामी जुड़ाया किने सिरड़ो निमाया ओ जामी जुड़ाया किने सिरड़ो निमाया दस कोड़ा किया रिझाया तो के किया परचाया सल्लल्लाहु
मुझा महबूब मुर्शिद करीम हज़रत महबूब इलाही रहमतुल्लाह अलैह हिकिड़ो वाक़ियो बयान फरमाईंदा त के बादशाह पंहिंजे महल जी सफ़ाई जे लाइ हिकिड़ी नौकिरियाणी रखी भंगियाणी महल जी सफ़ाई काकूस ॿारण जे लाइ हिकिड़ी भंगियाणी नौकिरियाणी रखी बादशाह जे महल जी काकूस ठहंदी हुई बादशाह जो जेको शादो हुयो ॾाढो हसीन जमील सुहिणो जेॾीमहिल उन भंगियाणी जी नज़र उन शहज़ादे ते पई त उनजो इश्क लॻो हाणे किथे भंगियाणी किथे बादशाह जो शहज़ादो पर मोहब्बत मजबूर करे वो चई न सके ॻाल्हाए न सके पंहिंजे दिलि जो हाल करे न सके बादशाह उनखे निहारे ई न हीअ रस्ते सां जेको शहज़ादे जी गुज़रगाह हूंदी उते फासिलो वठी वेही रही बादशाह गुज़रंदो हो शहज़ादो भई ॾिसंदी हेॾो अचे हेॾो वञे जो शाही सवारियुनि ते अचे वञे पर हीअ वीचारी पई निमण नेड़ कयूं पई ॾिसंदी पई अखियुनि मां घोड़ा वाईंदी हुई पुछी पुछी न सघंदी हुई कीअं पंहिंजे दिलि जो हाल ॿुधाए मूंखे ॿुधाए छॾी वियो जी ॿुधाए मूंखे माराए छॾींदो पर मोहब्बत उनखे मजबूर करे विधो रस्तो वठियूं शहज़ादे जो बाट वठियूं जेॾीमहिल शहज़ादो लंघंदो पई ॾिसंदी अखियुनि मां घोड़ा काढींदी हूंदी शहज़ादे बि हिनखे ॾिठो सम्झी वियो त सदाईं मुंहिंजे वाट ते रोए थी वेठी ज़रूर हिनजी का हाजत आहे का ज़रूरत आहे रस्ते ते जेॾीमहिल मां गुज़रां थी रोए थी वेठी जीअं शहज़ादो निकितो त हीअ रस्ते ते बाणणी नौकिरियाणी भंगियाणी रोए वेठी शहज़ादो कॾहिं घोड़े तां लथो घोड़े तां लही ऐं उन भंगियाणी खे ॾिसी निहारे थी औरत आई मुंहिंजे रस्ते ते सदाईं वेठी हूंदी सदाईं रोंदी पई अखियुनि मां घोड़ा वहंदा थी पिया तूं केरु आहीं अॼु दिलि जो हाल करण जो मौक़ो मिली रोई दाह करे चवण लॻी त हे बादशाह ज़ादा तुंहिंजे इश्क मूंखे मजबूर करे हिकिड़ी खसीस भंगियाणी तुंहिंजो मकाम बाला पर मां मजबूर आहियां मुंहिंजे दिलि में तुंहिंजी मोहब्बत लॻी वई रोए पई शहज़ादे खे पंहिंजो दिलि जो हाल ॿुधाई उनजे दिलि ते शहज़ादे ते एतिरो असर थियो जेकर तूं मूंसां दिलि लाॻी आहे ऐं तूं मूंखे पंहिंजो महबूब सम्झी थी त अॼु खां वठी तूं भंगियाणी न आई तूं मुंहिंजी राणी सुभान अल्लाह हुकुम ॾिनी त मेरा कपिड़ा लायो भंगियुनि वारा लिबास बादशाही लिबास पारायोसि हिन सां मां निकाह कंदुसि सुभान अल्लाह घर वारी थी हिनखे मुंहिंजे महल में वठी हलो हज़रत साईं जन जो वाक़ियो बयान फरमाईंदा त असीं भंगियाणी वांगुरु न असांजी सूरत न सीरत न इल्म न अमल वधी जो शान आला पर रस्तो वठूं वेठा दुरूद सलाम पढ़ो वेठा साईं खे सजदा कयो अर्ज़ इल्तिजाम कयो नेठ मदीने वारो पुछो त छा मुंहिंजा उम्मती तो छा घुरिजे जे महबूब राज़ी थी पवनि न मुस्तफ़ा करीम सां गॾु जन्नत में महबूब जो पाड़ो दोस्तों तो सोने नबी जा सच्चा आशिक बणजो सच्चा हुबदार सच्ची मोहब्बत सीने में रखो खुदा जो कसम जेके मुस्तफा के सिक मां सदरो कंदा है मदीने वारो जी जा जवाब सुभान अल्लाह उन्हनि आशिकन के पंहिंजे सीने सां लाईंदो उन्हनि आशिकन के महबूब पंहिंजे कुर्ब में पंहिंजे कचहरी में वेहण जी सआदत नसीब कंदो छा था चओ तव्हांखे पीरी जो पाड़ो मुस्तफा जो कुर्ब मदीने वाले सजी शफ़क़त ऐं पाबो ऐं मोहब्बत घुर्जे या न खपे या न खपे जवाब ॾियो खपे या न खपे त पोइ खणो दुरूद ऐं सलाम पढ़ो सोने जे मथां कसरत सां दुरूद ऐं सच्चा ग़ुलाम बणी
साईं जो आस्थानो मस्जिद में वेही साईं के सजड़ा कयो खुदा जो कसम हिकड़े ॾियारे तव्हां मुरे भंगियाड़ी वांगुर दिल पर नबी जे दर्द जी दाह करे खाली न मोटंदी जा दोस्तों सिक वारे जो जरूर साब पवंदो आ जे मदीने वारो राजी थी वियो न त दुनिया जा दुख भुलई आखिरत जा दुख भुलई न दुनिया जी परेशानी ॾिसंदो न क़ब्र जी जो हाल थींदो न आखिरत जो पुछाणो थींदो हिते बि वाह हुते बि वाह सल्लल्लाहु जो हुक्म सोने नबी जो मिले उन्हें जे बता अमल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।
जा मुशाहिदा मेराज जा बयान किया उम्मत के आगाह कयूं ते मेराज वाली रात सोने नबी छा डिठो साईं फरमाता जड़ी मतलब जन्नत जो सैर पियो कया फसमे तो खशखशत अमामी सुभान अल्लाह मुझे अगियों अगियों पुरानी जुत्ती जे खड़के जो आवाज तो जुत्ती छिनल होंदी है ने हर को आता है जुत्ती में आवाज निकलदो जुत्ती जे खड़के जो आवाज ॿुधो पूछा कि मैं ही छा जो आवाज आ या रसूल अल्लाह ही तुझो आशिक बिलाल हल तो मक्के जे घिटिय में आ उन जे जुत्ती जा खड़काट जन्नत में ॿुधजण ॾींदा बिलाल जेके इश्क़ मुस्तफा इन मकाम ते पहुंचायो आ जेके मुस्तफा जी फरमा बरदारी हुजूर जी ताबेदारी इन मकाम ते पहुंचायो आ साईं फरमाइता हिकड़ी माई ॾिठम वॾी हसीनो जमील माड़ी हुई उन जे पासे में नहर पई वहे हिकड़ी हसीन औरत ॾिठम जेका उन नहर ते हथ मुंह धोए पई कुछ भी माड़ी या रसूल अल्लाह ही माड़ी तुझे आशिक मरहूक सुभान अल्लाह साईं फरमाया दिल अंदर घुमी ॾिसां पर उम्र जी कुआर हूर जन्नत जी वेठी उम्र जी गैरत याद आई मां पोते हजरत उमर जो या रसूल अल्लाह रोई थी या रसूल अल्लाह छा तव्हां जे कर मुझो तो सिर मुझा बच्चा सब तव्हां जे हवाले सुभान अल्लाह साईं फरमाइन था हिकड़ी माड़ी ॾिठम जन्नत जे अंदर जेका शीशे जी ठहियल हुई शीशे जी बाहर को अंदर नजर पियो अचे अंदर का बाहर नजर पियो अचे जिब्रील ही माड़ी कहंदी आ या रसूल अल्लाह तव्हां जा उहे उम्मती जेके माण्हुनि खे मानी खाराईंदा हैं लोगों को ताम खिलाते हैं दावतें करके लोगों को रोटी खिलाते हैं ये जन्नत का शीश महल उनके लिए अल्लाह ने तैयार कर जो लोगों को खाना खिलाते हैं ये महल जन्नत का उनके लिए अल्लाह ने तामीर कर दिया मेरे आते हैं मैंने देखा जन्नत के अंदर मैंने मोमिन के लिए जो नेमतें रब ने तैयार कर रखी है वो अपनी आंखों से देखी ऐसी नेमतें हैं जो किसी आंख ने नहीं देखी कान ने नहीं सुनी किसी के दिल में ऐसा ख्याल नहीं आया होगा ऐसी नेमतें हैं जो अल्लाह ने मोमिनों के लिए तैयार कर रखी है फकीरो अज जेका तव्हां नमाज पढ़ो था रोज़ो रखियो था दाढ़ी रखी तो नमाज जेला मस्जिद जा पंधरा कयो था ये जेके दीन जे रस्ते जो विखूं भरियो था न तां जेला माड़ियूं जन्नत जो ठहियूं पियूं आहिनि मदीने वारो ॿुधो ॾिसी आयो अल्लाह करे छॾे इन रस्ते ते हलंदे मौत अचे आमीन रब छॾ तोड़ पहुचाए इस्तिक़ामत नसीब साईं फरमाता मुझे जहन्नम ॾेखारियो वियो दोज़ख जा अज़ाब ॾेखारिया विया हबीबन फरमायो त आयते त रत जी नहर पई वहे छा जी बदबूदार टकंदड़ रत पी कोई गंद इलाजत भरियो रत गंदो बदबूदार टकंदड़ उन जी नहर पई वहे वो मानू ने चुटकुले में बुढ़े ने रत जी नहर में बुढ़े पियो बाहर निकलण की कोशिश पियो करे तो किनारे ते फरिश्ता बीठा वे पत्थर खणी उनके हणन पिया मथे में जिन पर पत्थर लगे सो तो वरी उन्हें नहर वरी बाहर निकलण
नहर में वरी निकलने की कोशिश तो करे जो मुसलसल होने के अज़ाब थी वो पूछो जिब्रील रही केरा या रसूल अल्लाह ही वो माण्हू आहे जेको ब्याज खाईंदो ब्याज सूदखोर हुयो सूद खाइण वारो अॼु हुनखे इहो अज़ाब थी वियो साईं फरमाइनि था हिकिड़ा माण्हू ॾिठम जेके जकड़िया ज़मीन ते ॿधा पिया ज़मीन ते मलाइकनि जे हथनि में लोह जा हथोड़ा हुया जेकॾहिं उहो हथोड़ो चपल ते हणिजे त चपल पुर्ज़ा पुर्ज़ा थी वेंदो उन हथोड़े सां हुनजे मथे जे कुटनि पिया उनजो मेजालो मथे जी मिर्च निकिरी पई वञे ज़रा ज़रा उनजो मथो चिथजी वञे वरी हथोड़ो हटाए पिया त वरी मथो सही सलाम वरी हथोड़ो हण जो मथो चिथजी वई वरी हथोड़ो हटाए ने वरी मथो सही सलाम मुसलसल इहो अज़ाब थी रहियो मूं पुछो ही केर माण्हू आहिनि या रसूल अल्लाह ही उहे माण्हू आहिनि जेके निमाज़ न पढ़ंदा हुया जेके निमाज़ न पढ़ंदा हुया बेनिमाज़ियुनि खे इहो अज़ाब थी रहियो आहे मुस्लमानो भाइरो जेको मदीने वारे साईं बयान फरमायो सो सच आहे ईमान आहे कंहिंखे पक्का सो मदे बेमाज़ी खे या जेका सज़ा साईं जन ॾिसी आया सा सची आहे तव्हां पढ़ंदो निमाज़ या न पढ़ंदो वाइदो आहे पक था चओ पंज वक्त नमाज पढ़ो अल्लाह तव्हांखे आख़िरत जे अज़ाबनि खां बचाए जेके छातियुनि में कुंडा लॻल आहे मथे लॾियूं बीठियूं छातियुनि में ऐं हेॾो बि मलाइक बाहि जा गुर्ज़ खयो बीठा हुआ हेॾो बि गुर्ज़ खयो बीठा हुआ हेॾो उनखे गुर्ज़ हणनि पिया त होॾे हली थी वञे वरी होॾो हणनि पिया त हेॾे हली थियूं अचनि ऐं उन्हनि जूं चीख पुकार आह दाऊं रड़ियूं दाऊं पंहिंजे कननि सां ॿुधियूं मूं पुछो ही केर मायूं आहिनि ही केर औरतूं आहिनि या रसूल अल्लाह ही उहे औरतूं आहिनि जेके निमाज़ न पढ़ंदियूं हुयूं ही उहे औरतूं आहिनि जेके पंहिंजी थञ पंहिंजे मुड़ुस जी मोकल खां सवाइ धारियनि ॿारनि खे थञ पियारींदियूं इहा ॻाल्हि सम्झण जी आहे पंहिंजे औरतुनि खे सम्झायो मायुनि खे सम्झायो त औरत जी जेका थञ जो हीर आहे न इहा हुनजे मुड़ुस जी अमानत आहे जेको मुड़ुस मुंहिंजा कचो पैदा थींदो पुटु या न्याणी उन खे प्यारींदी बसि ॿिए वारे प्यार जाइज़ न आहे जेसीं ताईं पंहिंजे मुड़ुस खां मोकल न वठे जेकॾहिं धारे ॿार खे भली हिकिड़ी झगड़ प्यारे थी न पंहिंजे मुड़ुस खां मोकल वठणु ज़रूरी आहे त फलाणे जो ॿार आहे उन ॿार खे मां थञ प्यारियां जे तुंहिंजी इजाज़त हुजे त प्यारियां जे मुड़ुस मोकल ॾिए त प्यारींदी जे मुड़ुस मोकल न ॾिए त तव्हां ॻाल्हि सम्झी साईं फरमाइनि था त मूं ॾिठो उहे औरतूं पंहिंजे उन छातियुनि में लड़कियूं बीठियूं हुयूं मलाइक उन्हनि खे रुज़नि सां मारियो पिए ये उहे औरतूं हुयूं जेके धारियनि ॿारनि खे थञ प्यारींदियूं बिना इजाज़त पंहिंजे मुड़ुस जी गुनाहनि खां बचो साईं फरमाइनि था हिकिड़ो जंहिंखे चयूं त ॿिनि जबनि जे विच में ॻंढ ॾिने जबल कणिक हूंदो आहे उनखे पर जब उहो ॻंढ कीअं ॾिनी ॾेई सघंदी जी अची सघंदी ॿिनि जवनि खे मलाइकनि खे बाहि जा खंजर बीठा आहिनि उन्हनि खे चवनि था हिन जवनि खे ॻंढ ॾियो हू ॻंढ ॾेई नथा सघनि उन्हनि खे मुसलसल अज़ाब थी रहियो मूं पुछो ही केर माण्हू आहिनि या रसूल अल्लाह हे उहे माण्हू आहिनि जेके कूड़ा ख़्वाब बयान करे ॿुधाईंदा हुआ कूड़ा ख़्वाब
फकीर फुकरा जेके ॾाढनि वारा ते रोग विझण जे लाइ माण्हू सम्झनि एॾो बुज़ुर्ग आहे अदा अॼु राति त मूं मदीने वंदार कयो अॼु मूं मौला अली जी ज़ियारत कई मूं इमाम हसन हुसैन जो दीदार कयो माण्हुनि खे कूड़ा ख़्वाब बयान करे पंहिंजी बरतरी ॼाणाइण जे लाइ उन्हनि खे इहो अज़ाब उन्हनि खे गंढ ॾियो न गंढ ॾेई सघंदो न उनजो अज़ाब बख़्शी सघंदो मुसलमानों बुराइयों का बचो गुनाहन का बचो सोने नबी जा सच्चा हुबदार ऐं आशिक बणो महबूब जी फर्मा बरदारी तव्हांजी आबाद ताजी आख़िरत बि आबाद वरी जे दो सताऊं थियूं हिन तरफ़ खां माफ़ी वठो बख़्शिश करो थियो हिकिड़ो मौक़े में अची वठो लैलतुल बरात वारी रात जहन्नम जी बाह खां छुटकारे रात वारी रात जन्नत में दाखिल थियण जे लाइ अल्लाह का चिट्ठे मिलण वारी रात पदरी शाबाश माण्हू घर में गुज़ारे वेंदो आहे पर जे फ़कीरनि सां गॾु गुज़ारियो तव्हां सभिनी खे फ़कीरनि खे बि मां पंहिंजे अपनी भेनरुनि नियाणियुनि खे बि दावत ॾियां थो पदरी शान जी रात खाइजो दिल पर आबाद दिल पर आबाद मोरो में इंशाअल्लाह ताला मुहम्मदी महफिल थींदी सलात तस्बीह नमाज़ बा जमात पढ़ी ऐं ॿिया कुझु नवाफ़िल आहिनि मख़सूस इबादतूं आहिनि इन रात जूं उहे पंहिंजो इन रात में अदा कयो त तव्हां इन रात में ज़रूरु इन महफ़िल में शरीक मां हिकु भेरो वरी तव्हांखे ताक़ीद थो कयां त इन रात में ज़रूरु शरीक तव्हांजे फ़ाइदे जी ॻाल्हि रात जो कोई भाॻे रात में दुआ थींदी सब फकीर फकीरनि मसड़ा खणी दुआ घुरंदा ओॾो रहमत जी रात अल्लाह जे नेमत जी मदीने वारे सईगाह करम इंशाअल्लाह ताला जेकी बि मक़सद खणी हलंदो अल्लाह तव्हांजे मन जा मतिलब पूरा कंदो इन मुहम्मदी महफिल में ज़रूर शरीक थीजो अल्लाह करीम जो चवण कबूल मंजूर फरमाए रब सभिनी खे अमल या रहीम या अल्लाह आमीन या करीम या रहमान या अकरम या हन्नान या सारी जमात सजनी मेरे नज़र अल्लाह आमीन बीमार की शिफाई अल्लाह बेरोजगार की रोजी की परेशान मालिक की फौज थी करीम रब हबीब के दरबार सच्ची Allahumma salli wa sallim